तदेव दादाबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदये उमापदये गौरीपदये अमृतेश्वरं स्मरामि मानसं वासिकं पावं कर्मणा समुपार्जितं श्रीशिवस्मृते योगगतिनमन्तका विधिस्पष्टता वारो नक्षत्रं शिव एव च युगस्य कर्ण सर्वं गणमयं जगते ज्ञानपदं तलेन पुटिकुटुम्बो गणेशाय नमः शुक्लां परमहंसिं जीवरणं सदत्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये ममोपास्य समस्त भगवान् प्रजावान् भगवान् भवते एवं वेद लोपामायतनं वेद आयतनवान् भवति आयतनवान् भवते यो अग्निरायतनं वेद आयतनवान् भवते एवं वेद लोपामायतनं वेद आयतनवान् भवति तद्गणेशाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् समर्पयामि